तालका सूबे ब्यूरो रिपोर्टर अलमदार वहीद सोलंकी मूजिब ख़बर शेयर कई पिया। सोलंकी वेलफेयर ऑर्गेनाइजेशन पाकिस्तान जे बिरादरी गजानी निहाल खान सोलंकी ऐं ज़ीशान सोलंकी ऐं एडवोकेट गजनफर अली सोलंकी जी औताक ते थी गुज़री, जंहिंमें तंज़ीम जे मरकज़ी चेयरमैन इरफान अली सोलंकी, वाइस चेयरमैन इंजीनियर इमदाद सोलंकी, मरकज़ी अगवान उस्ताद फिदा हुसैन सोलंकी, उस्ताद मोहम्मद आज़म सोलंकी, एडवोकेट शाहजमान सोलंकी, गुलाम मुर्तज़ा सोलंकी, जवार मंजूर हुसैन सोलंकी, हाजी दनीबख्श सोलंकी, गुलाम रसूल सोलंकी, अयाज हुसैन सोलंकी, मुज़फ़र हुसैन सोलंकी ऐं अलमदार वहीद सोलंकी शिरकत कई, जंहिंमें बिरादरी जी अहम मसइलनि ते ॻाल्हि ॿोल कई वई ऐं मुस्तक़बिल में सोलंकी बिरादरी खे मुतहद थी सियासी मैदान में लहण जी ताकीद कई वई, जंहिं जी तैयारी हिन वक़्त खां ई शुरू करण ते ज़ोर ॾिनो वियो। गजानी में चेयरमैन इरफान सोलंकी जी अगवानी में महिनतनि खे साराहियो वियो, जंहिं बिरादरी खे हमेशह गॾु करे रखियो आहे।